इन लेक्चर में असी फर्स्ट ईयर की एक्सरसाइज 3.1 जो सम नंबर 6 सॉल्व कंदासीं। सम नंबर 6 सॉल्व द फॉलोइंग प्रॉब्लम्स बाय कंप्लीटिंग स्क्वायर और अदरवाइज। हिन के कंप्लीटिंग स्क्वायर मेथड से सॉल्व कियो, यानी वैल्यू लो वेरिएबल जा वैल्यू फाइंड कियो, या बे के तरीके से इक्वेशन के सॉल्व करण जा क्वाड्रेटिक इक्वेशन के सॉल्व करण जा टे मेथड आहिनि। एक कंप्लीटिंग स्क्वायर, वन कंप्लीटिंग स्क्वायर, सेकंड वन इज़ फैक्टराइजेशन एंड थर्ड वन इज़ बाय क्वाड्रेटिक फार्मूला। टे क्वाड्रेटिक फार्मूला सां अगर असी इन के कंप्लीटिंग स्क्वायर से सॉल्व क्यों या बे मेथड सां, यानी असी फैक्टराइजेशन से भी इन के सॉल्व कर सकूँ था। लेट सॉल्व दिस। अचो तो इन के सॉल्व क्यों। सॉल्यूशन 2t minus 1 5t minus 1 equal to 13। इन के मल्टीप्लाई क्यों इन ब्रैकेट के इन ब्रैकेट से, तो असांखे मल्टीप्लिकेशन जो आंसर मिलंदो 10t स्क्वायर माइनस 2t माइनस 5t माइनस माइनस प्लस 1 इक्वल टू 13। तव्हां अलजेब्रा जी मल्टीप्लिकेशन 10th क्लास 8 ऐं 10th क्लास में भी सीखी आया हो। 10t स्क्वायर माइनस 7t ते 13 हेॾे ईंदा नेगेटिव थी वेंदा, तंहिंजे करे 13 मां 13 ऐं माइनस 13 प्लस 1 कंदासीं हेॾ त थींदो माइनस 12 इक्वल टू 0। हिन जा असीं फैक्टर मालूम कयूं। फैक्टर हिन तरीक़े सां सॉल्व कंदासीं त मल्टीप्लाई कयूं त 120 थिए ऐं एड कयूं त माइनस 7 थिए। उहे ॿ नंबर कहिड़ा आहिनि। 10t स्क्वायर माइनस 15t प्लस 8t माइनस 12। इन तरीक़े सां सॉल्व कंदासीं, फैक्टर मालूम कंदासीं। फैक्टर थी वेंदा हितां ॿिन्ही मां 5 कॉमन 5t 2t माइनस 3, हितां 4 कॉमन ॿिन्ही मां 8 मां 12 मां, त 2t माइनस 3 इक्वल टू 0। ॿिन्ही टर्म्स मां 2t माइनस 3 कॉमन आहे। 5t प्लस 4 इक्वल टू 0। ॿ ब्रैकेट मल्टीप्लिकेशन में इक्वल टू 0 आहिनि, त इन जो मक़सदु आहे या त ही 0 जे बराबरि आहे या ही 0 जे बराबरि आहे। इधर 2t माइनस 3 इक्वल टू 0, तंहिंजे करे ई असांखे 0 थो मिले न प्रोडक्ट, या त हीअ 0 जे बराबरि आहे या उहो 0 बराबरि आहे। आर 5t प्लस 4 इक्वल टू 0। हितां हाणे हितां बि t जो वैल्यू मिलंदो असांखे, हितां बि t जो मिलंदो। ही हिते माइनस में आहे त हेॾे प्लस थी वेंदो 2t माइनस 2t इक्वल टू 3, छो त हिते माइनस हो हेॾे प्लस थी वियो। ही हिते मल्टीप्लाई आहे 2 त हेॾे डिवाइड ईंदो, त हिते थी वियो t जो वैल्यू 3/2। इधर t इज़ इक्वल टू 3/2। हाणे ॿियो पार्ट ही सॉल्व कयूं। आर 5t इक्वल टू 4 प्लस आहे त हेॾे राइट हैंड साइड ते माइनस थी वेंदो। 5 डिवाइड कयूं, हिते मल्टीप्लाई आहे t सां त हेॾां डिवाइड में अची वेंदो। आर t इज़ इक्वल टू माइनस 4/5। सॉल्यूशन सेट जेको थियो, सॉल्यूशन सेट इक्वल टू 3/2 माइनस 4/5। ही ॿ आंसर आहिनि। सॉल्यूशन थी वियो, ही आंसर अची वियो। क्वेश्चन नंबर 2 सॉल्यूशन 2y माइनस 1 y प्लस 4 इक्वल टू y स्क्वायर प्लस 7y। हिननि ॿिन्ही खे ब्रैकेटनि खे असीं सॉल्व मल्टीप्लाई कंदासीं। मल्टीप्लाई करण लाइ ही 2 हिननि सां ॿिन्ही सां हिन ब्रैकेट सॼी सां मल्टीप्लाई कंदासीं ऐं पोइ 1 हिन सॼी ब्रैकेट सां मल्टीप्लाई कंदासीं। जीअं अलजेब्रा में तव्हां अॻ में ई सिखी आया हो। 2y हिन सां मल्टीप्लाई कयूं थी वेंदो 2y स्क्वायर, 2 वरी 4 सां मल्टीप्लाई कयूं 2y त थींदो 8y। माइनस 1 मल्टीप्लाई कयूं हिन ब्रैकेट सां माइनस y प्लस इंटू माइनस माइनस 4 इक्वल टू y स्क्वायर प्लस 7y।
ही थी वियो 2y² माइनस प्लस 7y, ही ॿई एड कयोसीं प्लस 7y थी वियो माइनस 4। ही प्लस ही राइट हैंड साइड ईंदा त हिन जी साइन चेंज थींदी, प्लस हूंदा त माइनस थी वेंदा। राइट साइड इन करे खणी था वञूं जीअं हिननि सां असीं सम कयूं, हिकु जहिड़ा टर्म पाण में एड या मल्टीप्लाई एड कयूं। -y² हिते प्लस आहे, राइट साइड ते लेफ्ट साइड ते माइनस थींदो, ही हिते प्लस आहे, हेॾे माइनस थींदो। 7y = 0। 2y² मां y² वियो त थींदो y²। 7y में कटिजी वियो, -4 = 0। हिन खे असीं ॿिनि तरीक़नि सां सॉल्व करे सघूं था। हिकु त हिन जा फैक्टर लही बि सॉल्व करे सघूं था, ॿियो त हिन खे राइट हैंड साइड ॾे खणी वञूं ऐं स्क्वायर रूट लहूं तॾहिं बि सॉल्व थींदो। त वधीक आसान ही आहे त ही हिते नेगेटिव आहे त राइट साइड ते पॉज़िटिव थींदो। स्क्वायर रूट फाइंड कयूं ॿिन्ही तरफ़ां रूट बोथ साइड्स। ओके, टेकिंग स्क्वायर रूट बोथ साइड, हेॾां बि स्क्वायर रूट लहूं, हिन जो बि स्क्वायर रूट कयूं त ही स्क्वायर रूट थींदो y। हेॾां असांखे आंसर मिलंदो 2 मिलंदो, प्लस आर माइनस +2 r -2। तंहिंजे करे सॉल्यूशन सेट थी वियो 2, हिकु प्लस जो ॿियो माइनस जो, ही थी वियो आंसर। क्वेश्चन नंबर 3 सॉल्यूशन। क्वेश्चन नंबर 3, ही ते नेगेटिव आहे त राइट साइड ॾे पॉज़िटिव थींदो, ही पॉज़िटिव आहे त राइट साइड ॾे लेफ्ट साइड ॾे नेगेटिव थींदो। x + 3/x - 2, ही हेॾे ईंदो x + 2 ही माइनस हिन सॼी सां आहे मल्टीप्लाई थियल, सॼे हिन फ्रैक्शन सां x - 1 2/3, ही हेॾे ही हेॾे एक्सचेंजिंग। ॿिन्ही जी LCM फाइंड कंदासीं। LCM थींदी x - 2 ऐं x - 1, ही LCM थी वई। LCM त हाणे x - 2 हेॾे मल्टीप्लाई थींदो, x + 1 हेॾे मल्टीप्लाई थींदो, हिन सां x + 3 x - 1 x - 1 हेॾे मल्टीप्लाई माइनस x + 2 ही x - 2 हेॾे मल्टीप्लाई थींदो x - 2 = ही थींदो। हिन खे असीं इम्प्रॉपर फ्रैक्शन में लिखंदासीं। ही कंपाउंड फ्रैक्शन आहे, 2 3 = 6, 6 + 2 8, 8/3। ही लीनियर आहिनि, हिननि खे मल्टीप्लाई करणु आसान हूंदो आहे, यानी पावर 1 आहे, कोफिशिएंट बि कान्हे को x खे, त पोइ ही तमामु आसान आहे। x² 3 ऐं 1 खे ऐड कंदासीं, थींदो 2x। हाणे ॿिन्ही खे मल्टीप्लाई कंदासीं 3 ऐं 1 खे, थींदो -3। अगरि अहिड़ो लीनियर हुजे, लीनियर ब्रैकेट हुजनि जिन खे अॻियां कुझु कोफिशिएंट बि x खे न हुजे, त उहो थी वेंदो आहे x² ऐं हिननि ॿिन्ही खे ऐड कबो आहे। हिननि ॿिन्ही खे ऐड करे हुते x लिखिबी आहे, 3 ऐं 1 2 थी वेंदो, 3 ऐं -1 2 थी वेंदो। ॿिन्ही खे हाणे मल्टीप्लाई करे लिखंदासीं, प्लस इंटू माइनस, माइनस 3 1 = 3। लीनियर ब्रैकेट हुजे त ईअं मल्टीप्लाई करणु आसान हूंदो आहे तमामु। ऐं ही डिफरेंस ऑफ 2 स्क्वायर आहे, तंहिंजे करे थींदो x² a² - b²। a² आहे x माइनस 2 जो स्क्वायर 4 थी वेंदो अपान, हिननि खे मल्टीप्लाई कयूं, ही बि लीनियर आहे, x² - 3x -2 ऐं -1 -3 माइनस इंटू माइनस प्लस मल्टीप्लाई कयूं, ॿिनि खे हिक सां मल्टीप्लाई कयूं 2 थी वेंदो 8/3। ही थी वेंदो। फर्दर हिन खे सॉल्व कयूं, x² + 2x - 3 माइनस x² माइनस इंटू माइनस प्लस 4 डिवाइड बाय x² - 3x + 2 = 8/3। ही x² में कैंसिल थी वियो। ठीकु, त हाणे बाक़ी बचो 4 मां 3 ऐं 4 खे ऐड कंदासीं, +1 बचंदो 2xm। क्रॉस प्रोडक्ट कंदासीं,
क्रॉस प्रोडक्ट यानी ही हेॾे मल्टीप्लाई थींदो ऐं ही हेॾे मल्टीप्लाई थींदो 3 क्रॉस मल्टीप्लिकेशन 3 into 2x plus 1 छो त ही 1 थी वेंदो ॿिन्ही में 2x ही सेम ही 1 थी वेंदो ही 3 हेॾे मल्टीप्लाई थी वेंदो इक्वल टू ही ब्रैकेट हेॾे मल्टीप्लाई थींदी 8 सां 8 into x स्क्वायर माइनस 3x प्लस 2 ही थी वेंदो 6x प्लस 3 1 जा 3 इक्वल टू 8 हिन सां मल्टीप्लाई कयूं 8x स्क्वायर माइनस 24x 8 into 3 24x प्लस 16 ही 6x सॼो हेॾे ईंदो हिन ॿिन्ही साइन चेंज थी वेंदी त 0 इक्वल टू 8x स्क्वायर माइनस 24x माइनस 6x प्लस 16 माइनस 3 त ही थींदो 8x स्क्वायर माइनस 30x प्लस 13 इक्वल टू 0 8x स्क्वायर माइनस 30x 24 ऐं 6 थी वेंदो 30 30x प्लस 13 इक्वल टू 0 हिन जा फैक्टर मालूम कंदासीं असीं मल्टीप्लाई कयूं त 104 ते ऐं एड कयूं त माइनस 30 ते कहिड़ा ॿ नंबर आहिनि 104 ऐं माइनस 30 एड कयूं त हिन 30 खे असीं टोड़ींदासीं ॿिनि नंबरनि में उहे नंबर आहिनि माइनस 26 ऐं माइनस 4 ॿिन्ही खे मल्टीप्लाई कयूं त 104 थींदो ऐं एड कयूं त माइनस 30 थींदो फैक्टराइज़ेशन जी इहा टाइप आहे 8x स्क्वायर माइनस 4x माइनस 26x प्लस 13 इक्वल टू 0 हितां कॉमन 4x कॉमन ही थींदो 2x माइनस 1 हितां माइनस 13 कॉमन 13 ॿिन्ही में कॉमन आहे ही थींदो 2x माइनस 1 इक्वल टू 0 ही ब्रैकेट कॉमन 2x माइनस 1 ही थींदो 14x माइनस 13 इक्वल टू 0 इधर this is equal to 0 2x minus 1 equal to 0 और 4x minus 13 equal to 0 हिते 2x equal to 1 2 डिवाइड कंदासीं त x जो वैल्यू थींदो 1/2 और 4x इक्वल टू 13 हिते नेगेटिव आहे त हेॾे पॉज़िटिव थींदो राइट साइड 4 डिवाइड कयूं त x जो वैल्यू थींदो 13/4 इधर r त सॉल्यूशन सेट थी वियो सॉल्यूशन सेट 1/2 13/4